ए एकर बुलेटना कहाँ रहता तनी नंबर लगाओ ना ओको ओकर नंबर नहीं के हमरा लगे। बताओ तो नंबरवा। लिख 95 आगे बोल 96 हो गई एकरा बाद 95 95 ये के गई रे। होई पढ़े का दिन तो पेंसिल चबावत रहलो तो बुझाई कहाँ से लिख 4 पर 9 चल हो गई 409 हो गई। 99 सर कौन पढ़ाई पढ़ले बारे 95 रे साला 95 के में लिखाई रे। बड़का माथा खराब अब गनु बताओ नहीं हम 95 के केना लिखाई लिख 9 पर 9 पढ़ाई रे साला कौन 95 9 पर 9 चल 95 हो गई। आगे बोल 93 ई कौन नंबर है 98। तू कदा चियर ले बार पढ़े लिखे के हइले नहीं खे अदा चियर तरम बा दिमाग खत्म बा लिख 00 गोल गोल अब बुझाई